तो देखो सा, आज मैं बणाई हूँ कुंवारी कढ़ी। दो तरीका री कढ़ी बणिया करे, एक पनियोड़ी ने एक कुंवारी। तो कुंवारी कढ़ी रे मां ज्यादा चीजों री जरूरत नहीं वे, बहुत ही सिंपल बणे। तो इण हाते देखो मैं लियो एक वाटकी बेसन, बेसन छाणियोड़ो है, एक वाटका में, मोटा वाटका में घाल दियो हूँ। उने पछे देखो बड़ा कटोरा में डाल दियो ने उने पछे मैं इनमें डाल दियो थोड़ी सी हल्दी, एक चौथाई चमचा हूँ कम, ने थोड़ी सी मिर्चा घालनी, ज्यादा नी घालनी, कढ़ी पीली पीली चोखी लागे। नमक अपने स्वाद रे हिसाब हूँ। पछे मैं दही, खाटो दही हो तो उने छाछ बणा ली ने छाछ थोड़ी खाटी वे के जरे अपनी कढ़ी बढ़िया बणिया करे। तो छाछ रे मोय ज मैं इने मिक्स कर लियो हूँ। अबे देखो इणु करो के अबे या तो झेरणिया हूँ करो ने आजकल वो इन टाइप रो स्टील रो झेरणियो आई गयो है, तो इणु भी आपे आराम हूँ कर सको। तो इणु कई होवे के मायने कोई भी गुठलियों वगैरह नहीं रेवे बेसन री, इण वास्ते आपे पहली थोड़ो पानी या छाछ कुछ भी घाल ने आपे इने मिक्स कर लो। उन पछे मैं इन मायने छाछ घाल दी। कढ़ी बणाओ के हमेशा छाछ री बणाओ, ज्यूं चावल हाथे खावण वास्ते, खीच हाथे खावण वास्ते, खीचड़ी हाथे, तो उणु कई स्वाद बहुत ज्यादा बढ़िया आवे। ने अगर इने पनियोड़ी बणावणी चाहो तो इनमें थोड़ा पकोड़ा है या थोड़ा कुमटिया है या हुंगरियो है, ए की भी घाल दो तो जिणु ग्वार फली है, कोई भी सब्जियों घाल दो तो पछे इनो स्वाद अलग आ जावेला। तो आज मैं एकदम कुंवारी कढ़ी बणा रही हूँ। अबे इनो मैं बता दियो कोसी हूँ झेरने की इनो इतो अपने लिक्विड राखणो है। पछे मैं एक चमचो घी घाल दियो, घी रे मायने राई, जीरो, हींग ने मेथी दाणा। कढ़ी रो स्वाद मेथी दाणा बढ़िया आवे। थोड़ी सी मेथी घाली हूँ, पछे घाल दिया मीठा नीम रा पत्ता ने पछे थोड़ी मैं घाल दी लाल मिर्चो। इणु कई है कि थोड़ो कढ़ी माथे तिरमाली आयड़ी वे के, तो वा चोखी लागे एकदम। है तो आ कम मसाला री, पर थोड़ी सी लाल लाल एकदम बढ़िया अपने लागे। तो खावण में रोटी हाथे खाओ चाहे चावल हाथे खाओ तो इनी लुकिंग भी बहुत बढ़िया आवे। तो इन तरीकों आपे कढ़ी बणाओ। अबे देख लो, मैं आपने चमचा हूँ बता दियो कि इनो अपने बेटर केड़ो बणावणो है। मतलब अपन इन तरीकों आ इतनी पतली बणावणी है कढ़ी। ज्यादा इनमें पानी कम घालोला तो आ थोड़ी देर उबलण लागेला के तो उन पछे और काठी हो जाएला। अगर आपने बीच रे मायने मैं पर्याप्त पानी घालियो, फिर भी मने जरूरत लागे तो मैं आधी गिलास जितो इन मायने, आधी बाटकी, एक बाटकी जितो इन मायने पानी घालूला। क्योंकि ज्यादा काठी कढ़ी अच्छी नी लागे। पीवण वास्ते भी आपे काम में ले सको। मैं आपने बतायो चावल हाथे, खीच हाथे, खीचड़ी हाथे, किन हाथे भी आप खाओ, गर्मा गर्म गोल गोल पुड़ियों वे के, तो जोधपुर में तो फेमस है कढ़ी पूड़ी। तो कढ़ी हाथे पूड़ी भी बहुत चोखी लाग्या करे। पर इन मायने मैं बता दिया, आप हींग ने मेथी दाणा चमको जरूर लगाओ। ने कांदा वगैरह खाओ तो कांदा री पूली वगैरह होवे तो वा काटने इन मायने घाल दो, या कच्चा कांदा भी हाथे काम में ले सको। तो मैं तो आज बणाई हूँ खीच रे हाथे प्लेन कढ़ी, कुंवारी कढ़ी। तो आपने मारो वीडियो चोखो लाग्यो है तो ज्यादा हूँ ज्यादा शेयर करजो ने आ कढ़ी ने कम हूँ कम 5 हूँ 10 मिनट वास्ते उबलण दीजो, जिणु कढ़ी रो स्वाद बढ़िया आवे। ने कढ़ी थोड़ी पतली ज बणावणी है, ज्यादा जाडी नी बणावणी है और एकदम पतली भी नी बणावणी है। तो देखो इन तरीकों आपे कढ़ी बणा ली हो, पछे गर्मा गर्म खीच रे हाथे दलियो खीच जिको भी बणाओ विन हाथे खाओ। ने गर्म खीच रे मां घी घालो, जिणु अपनी कढ़ी रो स्वाद और भी ज्यादा बढ़िया है। तो आपने वीडियो चोखो लाग्यो है तो वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा शेयर करजो सा, ने अपने मारवाड़ी भाषा ने सपोर्ट करजो। तो आ कुंवारी कढ़ी एक बार जरूर बणावजो, खीच रे हाथे, गोल पुड़ियों हाथे बहुत ही चोखी लागे। और करी कोई सब्जी समझ में नी आवे के तो अपने बेसन, थोड़ो सो बेसन लेवणो है ने अपनी कढ़ी घणा मिनकों वास्ते तैयार वे जाए। तो एक कटोरी में कढ़ायो भरने कढ़ी तैयार वे।